कइसे करबो? काहे नहीं करो जी, काहे? हैं? त कइसे आज झपाए परत हस जी? झपाए नहीं हों जी, हपट के गिर गे। अच्छा, अच्छा, अच्छा। ज्यादा हो गए ना का? देख के वो झूले लगे रहे। हाँ, हाँ। कहाँ गे रहे जी? बाजार गे रहेंव जी। बाजार गे रहे? हाँ। त घंटा सियानी ल नहीं बताए का? होलिया तो भेजे रहे जी। कइसे मनमाड़े वो गली खोर में चिल्लावत हे जी? खोजत हे। गली खोर में चिल्लावत हे। आज सुबह 4 बजे। भैया जान लगी तो मैं जा फट गया। हाँ, हाँ। डोकरा के वो। कम पी दे वो। का कहे लगे? मोला सब कुछ लगथे, आधा लगथे, चपटी लगथे, मंगा लगथे। तोला दू दू चपटी लगथे बाबा। एथन लौड़ी का सब समझ आ गई साले। लफड़ा जमाए पड़ी, अरे। दू दू साथ मारिस कथे लेन बाबा। मैं जमा। जमा चलन लगी का जी? जमा, जमा। जमा, जमा, जमा। मार ले बाबा वाला। तैयारी चल रही है। ए बल्लू, मार बल्लू। मार, मार। डोकरी तिही जमावो। हाँ, तो बाबा, तो मेछा पकड़ रे। और मुरुआ का। खुशी रहो, खुशी रहो। आओ। काय रे? अरे, पानी की तेका। हाँ। हाँ, बता। तोला झोला धर के बाजार गे रहे, त साग सब्जी कहाँ हे? हम तो नहीं नाने। आई? साग सब्जी नहीं नाने त पैसा कौड़ी कहाँ हे? पैसा कौड़ी में कुछ नहीं पीते। पिए, पिए। जवान मन पिक्चर देखथे, हम पिक्चर देखथे। अरे, जबरदस्त पिक्चर लग रही ना। अरे, का पिक्चर हे भैया? बताओ। एक आइटम मैं तो मैं लेने वाले लगी रही से। अरे बताओ ना, तो एकदम झकनक बुकनक कर। बताओ। कैसे कैसे चाहत है? जबान से बाबा। कहाँ कर गए? मैं बाहर रही हूँ कोई। सूरज को कहते थे? अब चलिए व्यापार लंबी। स्कूल ले नहीं आए वो, ओकरे चिंता फिकर करत हो। बत्ती दिया हो? नहीं, नहीं आए भैया। ए, हम बैठना तो सूरज नहीं काम जमाई। जमा, जमा, जमा। आए? जमा, जमा नहीं है कोई। जा रे, बे सूरज। सूरज, जा रे, जा बे। अबे रे, सूरज, जा रे। भाग आवत हे, भाचा आवत हे, भाचा। सूरज। ए सूरज। ए सूरज। बे, नो हे वो। तोला कहाँ का, तोला नहीं कहाँ। बम लगा दे। देखे संगवारी हो, आज मोर स्कूल के लास्ट दिन रहिसे। अउ संगवारी हो, बात करत करत 5-6 बज गे, पता ही नहीं चलिस संगवारी हो। चल संगवारी हो, घर तरफ जात हँव। मोर माँ बाबूजी सोचत होही कि मोर बेटा अभी तक कैसे स्कूल ले वापस नहीं आय कहिके। संगवारी हो, घर तरफ जाहूँ अउ माँ बाबूजी ला एक खुशखबरी तक सुनाना हे संगवारी हो। चलो संगवारी हो, जाए जाए। बाबूजी, तैं? तैं आज कैसे करत हस जी? मैं तो स्कूल ले वापस आत हँव बाबूजी। स्कूल ले वापस आत हस? हाँ बाबूजी। अरे, ले चल घर, चल भाई। हाँ बाबूजी। मत सुत बे। ओ गला रे भाई, हनाओ। एक खीसा म भरे डोकरी। कैसे गोठियाथस वो? तो लइका के खीसा म धरे, चना मुर्रा खीसा म धरे के कहीं। तो खड़े तो दिखत नहीं हे, मोरे ऊपर झपात हे। कस बेटा, कहाँ रहे गा? बड़ जान हो गे। मैं तो स्कूल में रहेंव माँ। टूरी पटात रहिस वो। टूरी पटात रहिस टूरी पटात रहिस वो। अभी नहीं देखते अभी। 5 बजे पता ही नहीं चलिस माँ। एक बात बोलँव माँ। कहाँ पता चली? आज स्कूल के लास्ट दिन रहिस माँ। हमर 12वीं के रिजल्ट आय हे माँ। मैं 12वीं में फर्स्ट आय हँव माँ, फर्स्ट। आज रात बाबूजी। काय रे? मोर लइका हो, 12वीं में। एतिया ना तो। हाँ, हाँ, वो फर्स्ट लइका, फर्स्ट लइका, फर्स्ट आय, फर्स्ट आय, फर्स्ट आय। वो फर्स्ट लइका वो। आई 9 महीना में कोख में रखे त मोर लइका होइस नहीं वो। अबे तू खड़ा रोटी खवा के भुला गे। ऐसे बोलना भाई। होगे माँ, होगे, झगड़ा झन करो। आई झगड़ा नहीं होता। एक बात बोलँव माँ। आई का बात हे पूरा? मोर 12वीं के रिजल्ट आ गे माँ। अउ मोर संगवारी मन परोन दिन रायपुर पढ़े बर जाथे माँ। मोर इच्छा हे माँ कि महूँ रायपुर कॉलेज करे बर जातेंव माँ। आई त हम रायपुर में पढ़े बेटा। हाँ माँ। आई वो कॉलेज के बात सुरा। आई त जस्ती पढ़े, जस्ती पढ़ावो गा। हाँ माँ। हाँ वो, हाँ। काय वो? रायपुर में पढ़ो कहिथे वो। जस्ती पढ़े, जस्ती पढ़ावो बेटा। ए सूरज, ए सूरज, ए सूरज। सूरज। हमर सूरज यहाँ का बीच। अरे, हमर कहाँ में झूठ हे? रोजी रोटी कमाबो, खेती किसानी कमाबो, तो पढ़ाबो भाई अपन बारह लइका ला। माँ, का? का बेटा? तुमन का चुप्पे चुप बोलथव माँ? ये तो पढ़ाई लिखाई बारे में सोचत हँव सूरज। का हो माँ? अरे हम कैसे ढंग के पढ़ाबो, तो लागे ढंग पढ़ाबो, ते का? माँ, अगर घर में पैसा नहीं हे ना माँ, तो मैं रोजी मजूरी करके अपन जीवन यापन करूँ माँ। तैं रोजी मजूरी करूँ कथस बेटा? हाँ माँ। रोजी मजूरी ला तो मरते दम तक कर बेटा, फिर पढ़ाई लिखाई ला तो नहीं करस सूरज। हाँ माँ। अभी हमन तोर माँ बाप मन जिंदा हन, ते जतिक पढ़बे, ततिक पढ़ाबो बेटा, कर्जा बोड़ी करके पढ़ाबो गा। हाँ माँ। मत करो कर्जा बोड़ी, मत करो, जुगाड़ करके। कोटा जाए जी छूटत हे। अरे, जा खेत के एक अगल ना, तबे फट ले जाता भला। हाँ। बाबा, मिठाई का है, हाँ? मिठाई का। खेत के पर्चा पट्टा। हाँ, हाँ, ले जाओ। पूरा बिगड़ गई। हल्लाबाजी मत करो। हाँ। जानते हो ना, हमारा दाऊ कौन है? हाँ। डेंजर मैन। आएगा, तुम लोग को पकड़ के ले जाएगा। मोला कही मुंशी, हमारा भीतरी खुसर, अउ मैं वाला तुम्हारा भूसा दूंगा। अउ भूसा साथ साथ हम खाऊ कस के तुम्हारा ओकरे सेती कहत हँव, हल्ला गुल्ला नहीं करना है। काबर मैं अरे बाप के मुंशी। अब वो का नाम है पता है? हाँ, हाँ। हाँ, मोर नाम है संजय पटेल घोष। अब मोर साथे अच्छा अच्छा जी बोला के है, हिसाब किताब ल रखबे, पैसा वसूली करबे, देवारी आहे के है। के के नोट रे? काकर पैसा ये देख ले तो। ओ यार, लोकल है। नकली है रे, नकली हुआ। चैतू घर के 20,000। चैतू घर के 10,000। मांग रहे गोविंदा तुहर पैसा। बिरजू घर के तको 10,000। ये काकर पैसा नहीं पटे यार? पारस, पारस, हाँ? पारस, पारस के? पारस के? पारस घर के पहली लगे रिश्ते है। घर के पैसा नहीं पटे। अरे चैतू के पैसा नहीं। देखो दाई सिया। 10,000 नहीं पटा दिया भैया। 10,000 ले, कहाँ के पटाबे? नहीं मुंशी, पैसा मैं पटा डालहूँ बेटा, पैसा मैं पटा डालहूँ रे। ऐसे कथे, मोला का करना है? दाऊ कथे दे दे, तो मैं कथों ये ले दे। डोकरी धरी खुसुर खुसुर चल दी। अब पैसा दे दिन में दांत ला निपोर दी। हाँ, हाँ, एक काम करथों, ओकर हरुना भाई अभी लुआवत हे, मैं बोरा भेजवाथों। हाँ। धान मिल जाही, बोरा भर। ट्रैक्टर में भेजवाहूँ अउ मंडी में भेजवाहूँ। 10,000 कैसे वसूली करहूँ? अब ऐसने काम करहूँ, मोर दाऊ तको गप गप हो जाही। दाऊ का आज बेरा हो गए, घर में जाके बताहूँ। शांत रहो रे। बस शांत रहो भाई। जमींदार के डारा में धके। ए, इही मन ले पैसा नहीं दे दे। इही मन ले जाते वाला। इधर बचे। अभी दाऊ का आज बेरा हो गए, बोला हिसाब किताब करके रखना जरूरी है। तू हम सब जैसे में नहीं रहो। काबर? वो तक घर का दी, तो तुम घर पे करूँ। अरे धोखा देके। दाऊ आथे साथ, दाऊ, दाऊ। पहले आधा घंटा पिया हूँ, ओकर बाद में मैं तुम्हारा 2-2000 के नोट। 10,000 पड़ गए, 10,000। देवांगन। मोर सामने जबान उठा के बात करना भी ना सीखेंगे। हाथ लगे चतुर सिंह दाऊ। कहाँ चतुर है? काम से रायपुर गए रहे हो। अउ घर में पूरा हिसाब किताब करके रखे। मुंशी ला बता क्या होगा, हिसाब किताब पूरा नहीं रखे होही, वसूली करके नहीं रखे होही। जाके देखो। कर, कर, कर। अरे, बढ़िया है। चिन्हा बोला जाए, जैसे लगते। चिन्हा, चिन्हा। मोर सुरता भुला गे रिसे। काबर 35 तारीख के लेगे रिसे। वो सुमन ह 10,000 ल भुला गे। अबे हो गे, डर के मारे लाख मोर कर पटा दे। शुरू में जाए लग जाता। बे उजरे, बे। हरामखोर, इतना भी मालूम नहीं है कि घर में कौन आथे, कौन जाथे। मुंशी, ए मुंशी। कौन आथे, कौन जाथे? पिताजी, आप मन। आप मन बोला था, बोला था, कौन जाते घर में? तमाम हुई है। मैं एक कनी पारे हूँ जी। आओ, एक कन। अरे, तो हिसाब किताब करना, पैसा वसूली करना कहा था। वही लगे रहे। बस घर में आराम करे वहाँ बस। नहीं, एक कन पारे हूँ कहा। नहीं, हमन देखा था, हिसाब करत हे। गलती दिखत हे। ऐसे लापरवाही करना तो कान से निकाल दे। अरे, वो कान ले धर निकाल, मोर माई बाप। कबे मोर दू ठन बीबी, एक ठन बच्चा। काम के लापरवाही साथ साथ तो जमाने फीसा थे। दो बीबी एक बच्चा वाले। अरे तो घर से का क्षमा आपकी। उल्टा सीधा हो गया काम। एक बीबी दो बच्चा। सुसी मुसी हमर दाम। तो पैसा वसूली करना है, त्योहार आते। क्या रे हो? ये दे। मंतू घर के 20,000, संतू घर के 10,000, मारू घर के तको 10,000। एक घर के पाँच। अरे, 50,000 वसूली कर। कैसे घर नहीं पता है बाबूजी? सबसे पहले उनकर घर लेगे रिश्तो मान। हाँ। लेकिन ओकर ब्याह सही तैसे पैसा बढ़, ये तो जमा नहीं निकल। पर मैं काकर मुंशी हो, तुहर मन के। अरे, कहाँ तो लगे चतुर सिंह दाऊ के। कहाँ तो लगे माखुर सिंह दाऊ के। माखुर सिंह वाले इज्जत से नाम ले चतुर सिंह दाऊ। हाँ, वैसने, वैसने। माखुर सिंह बोला था। तब मैं एक काम करे हो, बोरा भेजवा दे हो, ट्रैक्टर में जरो हो, और धान में जाई तक मंडी भेजो। अरे मुंशी अगर हंस ना, ऐसे काम नहीं कर देता तो वो मुंशी कहलावे थोड़ी। हाँ, काबर मोर पाला कोई बात नहीं। ते धान में पूरा भेजवा देस ना। हाँ। बिल्कुल, अगर समय में ओकर धान मिल जाए तो तुरंत भर देता। धान बात हो बाबूजी, चिंता मत कर। ठीक है, मुंशी पैसा तेरा। हाँ, ले दे। मुंशी, ओए। खेत धान जाके देखे आज। हाँ, गे रहे हो। गे रहे ना। मैं रायपुर ले आऊँ, मोर थोड़ा शरीर हो थोड़ा। हाँ, हाँ। ते मैं घर का आराम करा। हाँ, हाँ। दे, दे, दे। ले, ले, ले। ये जी दाऊ घर चिल्लाना चाहिए घर तक। मत चिल्ला। दाऊ घर तो ना हमें का जी। मुंशी है। दाऊ घर तो ना हमें का जी, कहीं नहीं कहा कहूँ मैं। आवत हे, आवत हे, मुंशिया। आवत हे। वाह। नारायण बाबा। जय राम जी, जय राम जी। जय राम, जय राम। कैसे? हाँ? कैसे आना हो? रेंगत आना है भाई। तब मैं तो ढूलत आवत होई कहाँ पे? रेंगत तो दुनिया आथे ना, डोकरा नहीं तो। अरे। अरे का काम ले कहत कहत? दाऊ जी, मोला काम रहिसे। दाऊ से? हाँ। का काम है? दाऊ कहाँ थे जी? अरे दाऊ हा काम नहीं बनाए, का काम है बोला बोल, जितना मैं जानत हों दाऊ नहीं जाने। ओकर खार के हिसाब, घर के हिसाब, घर के हिसाब, मोर कर हिसाब। बोला बोल का बात है। आहो, इधर ना तो। ये डहर आते हैं। बोल, बोला, बोला। मोला पैसा जरूरत रहिसे। हाँ? पैसा जरूरत रहिसे बता जी। तोला पैसा के? हो। भाई के दाई हो। ए दाऊ घर से तो कोनो काम नहीं है। फकत आही ते पैसा। ये डहर ले आही ते पैसा। ओती ले आही ते पैसा। यहाँ डहर ले आते पैसा। काबर? हमर दाऊ घर पैसा कमी नहीं। उकर बियारा पैसा, उकर कुरिया पैसा, उकर कलौंजी पैसा, यहाँ तक के चूल्हा पैसा। पर चूल्हा पैसा नहीं जरे। कतको आगी बाहित नहीं जरे हो। काबर नहीं जरे तो बता। काबर गैस में बात है। ए ना, ना, ना। ओए। थोड़ा देख ना भाई, पैसा जरूरत रहिसे। पैसा के था? तो कतिक पैसा चाहिए? 50,000 के जरूरत। 50,000? अरे बाबा रे, ये डोकरा मांगथे 50,000। अउ एकर कर्जा खिसा के शरीर में दे दे, दे दे। दे देगा। सुबह तो फिकर मत बता दे। ओकर टूरी ल पटाई दे। हड्डी मांस नहीं है, ना मुंह में दांत नहीं है। अब 50,000 मांगा था। पूरा पढ़ाई का पढ़ाओ। काय जी? ते दाऊ जानत हस ना? हाँ भाई, जानत हँव। कतको झन करजा लेगिस, अउ अइसने करजा म चपका के अपन खेत खार ला दे दिस। हैं? हाँ, हाँ। अउ आज अइसने घूमत हे, एती ओती बन बन बनी भूती कमावत हे, घर दुआर ओकर छूट छूट गे, त तैं एक काम कर। का काम जी? तोर पइसा के जरूरी हे, ते 10,000 ले अउ कुकरी बेच के दारू खा अउ बदन ला बना। देख, अइसे बात करथस मुंशी। मैं बने बात करथँव। एक तो मैं अइसने मुंशी बात में कहूँ, हाँ, उटपुटांग बात करथस भाई। त तोला पइसा हे ना? हाँ, हाँ भाई। एकदम जरूरी हे। अरे, हाँ मुंशी, जरूरी हे का? काम ला बनाए में बना दूँ। लेकिन मोर का बनही? तोर का बनही? हाँ। अरे, फोड़ फोड़ के बता ना जी, तहूँ। अद्धी मद्धी दे दे यार। भत्ता पानी मिलही के नहीं मिलही? अद्धी मद्धी दे दे वाला। मेहनत करबे त मिलही ना जी। अइसे? हाँ, हाँ। त 500 रुपया बोल देबे। हाँ, ले भाई, चल, सब बनही। त 500 देबे, त मोर डहर ले काम ला बना लेबे। हाँ, हाँ, हाँ। पक्का? हाँ भाई, हाँ। जात दाऊ ला नहीं बताबे? नहीं बताओं भाई। नहीं बतास ना? हाँ, हाँ। मेरे पीछू पीछू आ जा। हाँ। नहीं फालतू समझाओ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे का काम आगे मुंशी? अरे घर में थोड़ा आराम नइ करन देस। अब कामे वइसने आथे, का करूँ दादा? वो नारायण डोकरा आय। नारायण, हाँ? हाँ। नारायण। जय राम दाऊ, जय राम जी। जय राम। का बात हे नारायण? मोला पइसा के जरूरत रहिस दाऊ। पइसा के? हाँ। अरे तोला अइसे पइसा का जरूरत पड़ जाथे, ते मोर करा आस नारायण? बात अइसे हे दाऊ, मोर लइका हे गा एक झन, वो हा रायपुर पढ़े जाहूँ कथे। रायपुर पढ़े ला? हाँ। अरे घर में खाए बर दाना नहीं हे, लइका पढ़ाए तो पइसा चाहिए। हाँ दाऊ। अरे तोला पइसा चाहिए, लेकिन कतना पइसा चाहिए नारायण तोला? मोला 50,000 के। 50,000? अरे कभू देखेस नारायण 50,000 जिंदगी के, हाँ? अब देखे तो नहीं हँव दाऊ, अब कइसे करबे भाई, अब लइका के मन हे गा पढ़े के। अरे लइका के मन हे, ओला मैं समझथों नारायण, लेकिन 50,000 अगर पइसा देबो, लेकिन का करें 50,000? ओकर चिंता झन करो जी, मैं रोजी मजदूरी करहूँ भाई, फेर पटाहूँ आपके पइसा ला। अरे रोजी मजदूरी में कम से कम 50,000 के ब्याज ला भी नहीं पटा सकत। 10 रुपया के देना। 1 रुपया धर के नहीं आया। हाँ। पइसा अबे नहीं आया, 1 रुपया। अभी ना? हाँ, हाँ। एक काम कर, अगर खेत खार हे तो तुम पर्चा ला होबे तो भाई मुंशी पहले दिखा ले। हाँ भैया, जी। कितना एकड़ हे देव, कितना डिसमिल हे? 40 डिसमिल हावे गा। 40 डिसमिल हावे? हाँ, और एकर पेन हे, करीब पौंद हे। अरे अब कइसे करबे गा, हो जाथे जल्दबाजी। चल पर समझ आथे। हावे, 40 डिसमिल हावे दाऊ। हावे ना मुंशी? हावे, हावे। मुंशी? ओए? 50,000 के लिए खेत तो हे। हे। मुंशी? हे। अगर 50,000 मांगत हे, 50,000 देबो। मैं दे देथों, मोला का करे खेत दादा? लेकिन पर्चा गिरवी रखे ले, सामने नारायण बता ले। नारायण? हाँ, 50,000 अगर तो लेना हे तो पर्चा तो गिरवी रखे ले। हाँ दाऊ, ले बहु बनी। तैयार हे। जइसे मेहनत मजदूरी भी करूँगा था, मेहनत मजदूरी भी कम से कम बीच बीच में करे बात रहे। हाँ दाऊ, हूँ जी। एकर हिसाब से तोर पइसा बीच में ओकर हिसाब से छूट होही। मुंशी? जी। एला ते पइसा पूरा दे दे, 50,000 कहाथे। मैं अभी दे दे। और लिखा पढ़ी कर ले, ऊपर चलते हैं। हाँ। पूरा सही तारीख और सही दिन ला ते पूरा लिख के रख दे। जी, जी, जी। देख डोकरा। काय जी? हमारे दाऊ घर ना हाँ। अलग अलग देश से अलग अलग प्रकार के पैसा आता है। हाँ। उसको अलग अलग प्रकार के गिनती में लाना पड़ता है। ये देख, एड़ू, मेड़ू, नालगू, बालगू, बालगू, भेड़गू, भेड़। ये कइसन गिनथव जी तुमन हा जी? ये तेलुगु देश के 20,000। अरे हम तो जानन नहीं भाई। और तेरे को 5-5 वाला देता हूँ, है ना? ये है थोड़ा दूसरा ढंग के। ये हाँ, ये कहाँ के, क्या बताऊँ? कहाँ के जी? तो ज्यादा नहीं देखे रहे, कहाँ के? अरे। एंडू, मंडू, मंडू, भंडू, भंडू। ये बंगाल के है। अरे, बंगाल के जी? कतिक हो गए? कतिक हो गए जी? मैं तो नहीं जानों जी। 40 हो गया। और ये 10,000 बाचे हे। ये 10,000 हे हमर देश के, भारत छत्तीसगढ़ के। एकन, दुकन, तीकन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। गिनती भुला गे। 50,000 हो गए। ये तो हम आँखी चीर चीर के मत, तोर आँखी कोचर दूँ। ये बचत पइसा हे, एला दे दूँ त मोर ददा पटही। ले जात हँव त मुंशी। त तोर हाथ गोड़ ला टोर दूँ मैं। बाबा जी। हाँ? बाबा। वो 500 जोर दे, नहीं तोर हाथ गोड़ ला टोर दूँ मैं। ले। ये गुलाबी वाले हरे जी, एला सफेद के पकड़। हाँ। अब बताबे मत। हाँ, हाँ, नहीं बताँव। अउ कोई बताए, त तोर बियाज बट्टल में आय मैं बढ़ाया मैं। ले भाई, नहीं बताँव। है ना? नहीं बताँव, नहीं बताँव। चल जा। 50,000 पइसा नारायण को दे दे, दे दे, उठा दे, दो। नारायण, तो पइसा मिल गे? हाँ, दाऊ। ठीक है नारायण, 50,000 ते हमर करा लेके था, लेकिन कतना समय में पटा डरबे ते वो पइसा ला? मोला 6 महीना के समय दो दाऊ आप मन ह। एक काम करबे। का काम जी? 35 तारीख के लात जमा कर। प्रति महीना में 35 तारीख आ सकते हैं, मोर का मुंशीगिरी करत हस। नहीं आए? अरे हाँ। अरे मैं का जानों। 28, 29 से 31। कतेक ला 35 आ? नहीं आते। अरे, नहीं आते। ठीक है, 6 महीना का तो 6 महीना टाइम मिलत हे, 6 ले 7 महीना नहीं होना चाहिए। हाँ, दाऊ। याद हे त तो बात हे, याद हे त तो बात, अगर भूल गए तो जिंदगी बर्बाद हे। ठीक है दाऊ, मैं आपको पैसा ला 6 महीने में चुका दूँ। ठीक है नारायण, तो पैसा मिल गया ना, ते निकल, चल, चल, चल। हाँ, हाँ।